जनाब आज हमारे जो जवान है टीम है इन्होंने ये पूरा जो तालाब है ना ये छोटा सा जो है इसमें पूरे में चेक किया है, जाल मार के नहीं फिश मिल रही। अब एक लड़के का आइडिया है कि इस कॉर्नर में मिलेगी हमें मच्छी, तो उन्होंने साइडों पे जो है ना वो छोटी सी एक जाली लगा ली है ऐसे, इस तरह से करके ऐसे, और इतनी सी जगह कवर करके। तो अब इसके अंदर जो है ना इनको शक है कि यहाँ पे मछलियाँ हैं, तो लेट्स सी देखते हैं कि कोई मिलती है या नहीं, तो फिर आपको दिखाते हैं। वो सारे बीच काम जड़ी काट नहीं नहीं लार किथे वे पट्टी है पट्टी पਰਾਂ ਨੂੰ ਹੈ ਪਰਾਂ ਨੂੰ ਵਿੱਚ ਝੁਕੀ ਹੋਣੀ ਹੈ ਨਾ ਪੱਟੀ ਪਰਾਂ ਨੂੰ ਆਹੋ ਇੱਥੇ ਕਰਕੇ ਪੱਟੀ ਝੁੱਗੀ ਹੈ ਹੈ ਝੁੱਕ ਗਈ ਉਸਤਾਦ ਲੱਗੀ ਜੀ ਯਾਰ ਉਹ ਨਹੀਂ ਯਾਰ ਝੁੱਗੀ ਹੈ ਪੱਟੀ ਕੇ ਉਹ ਪੱਟੀ ਸਾਹਿਬ ਪਰਾਂ ਨੂੰ ਹੁੰਦਾ ਆਹੋ ਪੱਟੀ ਪਰਾਂ ਨੂੰ ਹੈ ਪਰ ਝੁੱਕ ਕੇ ਲੈ ਗਈ ਸਾਈਡ ਤੇ निकल गई है तो मतलब नहीं यार मच्छियां तो आते ने निकल गई यार मच्छियां तो आते नहीं डॉक्टर आहो निकल गई चंगा ने खिंचा पूरा पर आहो फिर ਇੱਥੇ ਹੀ मच्छी की गल की होई ਸਾਨੂੰ लार दा परला किनारा भी नाल जोड़ दो यार लगेगी मच्छियां दसदी भी ढंगा खिंचदी भी पूरा ढंगा लगी ढंगा खिंचा होनी है ਹੋਰ ਤੇ ਕੋਈ ਜਾਈ ਨਹੀਂ ਅਜੇ ਤੱਕ ਥੱਲੇ ਜਮਾਨਾ ਪਰ ਨਹੀਂ ਕੋਈ ਨਾ ਤੇ ਮੱਛੀ ਢੰਗਾ ਚ ਪੈ ਗਈ ਤੂੰ ਕੋਟ ਚੁੱਕੋ ਹੋ ਜਾ ਢੰਗਾ ਯਾਰ ਨੇ ਪੈਣਾ ਮੱਛੀ ਵਿੱਚ ਚੁੱਕੋ ਚੁੱਕ ਰਾਮ ਤੇ ਚੱਕ ਦੋ ਕਰੋ ਭਰਾ ਕੋਣ ਚੱਕ ਦੋ ਨਾ ਅਜੇ ਕੀ ਪੈ ਗਈ ਯਾਰ ਮੱਛੀ ਕਿਉਂ ਯਾਰ ਡਾਕਟਰ ਬਣਾ ਲਈ ਕੰਮ ਸੁਣਾ ਉਹ ਤੁਹਾਡਾ ਭਲਾ ਜੀ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਐਡੀ ਵੱਡੀ ਕਿਲੋ ਡੇਢ ਦੀ ਹੈ ਅੱਛੀ ਵੱਡੀ ਮੱਛੀ ਹੈ ਮੋਟੀ ਸੁਣਾ ਸਾਡਾ ਤਜਰਬਾ ਅੱਜ ਮੰਨਿਆ ਨੇ ਉਹ ਤੂੰ ਜਾਲ ਨੇੜੇ ਲਾਓ ਉਹ ਪੱਟੀ ਨਾਲ ਬੰਨੇ ਲਾ ਬੱਲੇ ਜੀ ਬੱਲੇ ਵਾਹ ਜੀ ਵਾਹ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਛਾ ਗਏ ਹੋ ਥੱਲੇ ਹੀ ਲੰਘ ਜਾਂਦਾ माशाल्लाह डॉक्टर साहब हाथ ना ही फाड़ ली ਹਾਂ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਹੱਥਾਂ ਦੇ ਕੰਮ ਪਾ ਜਾਂਦੇ ਨੇ क्या बात है क्या बात है यार तो लगा मोटी मच्छी है जनाब डॉक्टर साहब ने हाथ के साथ ही इसको पकड़ लिया मोटी के मच्छी हो ये देख मली है तकरीबन कोई 1.5-2 किलो की होगी। हेलो तो व्यूअर्स सेम इस तरह की वीडियोस देखने के लिए चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर दें, वीडियो पसंद आए तो लाइक भी कर दें और थैंक फॉर वाचिंग। बेल आइकन पे दबा दें ताकि नेक्स्ट वीडियो हम अपलोड करें तो आप तक पहुंच सके।